सनोक्सनी हाच करा विचार, तराव भवपार सिंधु। आज पाचवो दन छ। हमारो जमाई मोतीराम रामसिंग पवार, ई स्वर्गवास वेगो, ई पाचवो दन छ आज। रात भरेर हमारो डिगामजी महाराज आचे मार्ग बतायो आणि कार्यक्रम कीधो। रात भरेरो नामदान, आजेरो अन्नदान, असो म जाहीर करू छू। आणि मार भजनेन सुरुवात करू छू, कारण दी-दीच भजनेर चान्स छ महाराज। कती पाचवी जाव, तेरवी जाव, दी भजनेर उच मळेनी। आमनेन कार्यक्रम हो हमारो 81 महाराजर भावन मालम छ। 81 रे 81। 81 परती अंदाज काढ बाबू, कत कत नंबर लागे, परबाती सामळे बी हम। कोईतरी केरे ते, जिथ बने ढोर मरे तिथे गिदाड फिरे। हा। वस गती आरीच। एर सारू म सेवादास महाराजेन, ओ गजानन महाराजेन अरदास करू छू आणि मारो कार्यक्रम सुरुवात करू छू। मकाय, महाराज छेचा केव्हा शिक्षण शिकमेले कोनी, पहिले वर्गे माई आठ हाजरी सापडेच बाबू। ए सारू गजानन माऊलीन विनंती करू छू। बोलो गजानन महाराज की। तोन हाक मारू सगुणा माऊली। आजो, आजो यजनेरी माऊली। अरे भाई वा। आजो, आजो बापेरी माऊली। वा वा। अरे हमारी ना मरजी दारी रे। बोताचे। बापेरी माऊली। हाक मारू पोरारी माऊली। वा भाई वा। गो मांडू तुला बुद्धि दे। धन्यवाद। बापेरी माऊली। हो, सनातन वास करा चैतन्य शक्ति पारब्रह्म श्री जगतगुरु सेवादास महाराज। मेरे भाइयों, संत महात्मा के मिलता आया वैसा जाएगा राजा रंक फकीर। कितना ही शासन चढ़ बोले, पाँव में पड़े जंजीर, पाँव में पड़े। अरे मेरे भाइयों, कतराई मनक्या विद्वान विया, ओन एक दन जाणू लागे, छोडताणी जाणू लागे, छोडताणी। ए सारू, गजानन माऊली गाऊ, गाऊ रे, गाने रो लाओ। हो, हो, गाऊ, गाऊ रे, गाने रो लाओ। ए गाऊ, गाऊ रे, गाने रो। वा भाई वा। गाऊ, गाऊ रो। वा भाई वा। आहो, तिन्ही तालो नायका। तन मन दे मारू आगा गाऊ, गाऊ रे, गाऊ। गाऊ, गाऊ रे, गाऊ। रिद्धि सिद्धि रो तूज मालक। अनामली बोल मारू आगा गाओ गाओ रे गाओ। ओ गाओ गाओ रो गाओ। हमारो नामदेव जाधव भंडारी, येरवडीती एक नातीत पोता जमाई वच बापू। खरो नातो जर पकडे तो पोता जमाई वच। छोरी सामुती समझे तो पोता जमाई वच। एक नातीती पकडे तो फुफार बेटा भाई वच। ए जारी, 51 रुपया सप्रेम भेट बेटी मंडळीन अभिनंदन। चालू कार्यक्रम सुरू। सजनो, आय मोसो मनक्या जावलो तो पण सेवादास महाराजेन ओ गजानन माऊलीन प्रार्थना करा, भगवान हमारो जीव एक आत्मा आयच, एन सुख शांती मळे, सुख शांती। रिद्धि सिद्धि रो तूज मालक, तारे नामेती मारू आगा गाओ गाओ रो। दुनिया जायवाळो छ। कोई रेनी मेरे भाइयो। कतराई जर लखपती, करोडपती, गरीब भिकारी वे, सेन जाणो लागे, सेन जाणो। एर सारू भजन काय के मिळत? जैसे आया वैसा जाएगा, राजा रंक फकीर। कितना ही शासन चढ़ बोले, पाँव में पड़े जंजीर, पाँव में पड़े। ये दन जायेरो, जायेरो, झोळी भरो गोटो आयेरो रे। ये दन जायेरो, जायेरो। ए दन जायेरो, जायेरो। ए दन जायेरो, जायेरो। वाह भाई वाह। आओ, काय कच, एक दन जायरो, जायरो, छेनी भरोसो होटो आयरो। आयरो। पामणो मेरे भाइयो चारच दन रच। वही सदेर लेन जाणो लागत। सदेर लेन जाणो लागत बापू। पामणेर भी कीमत वच। हा, पामणेर भी कीमत वच। संत महात्मा के, जैसे आया वैसा जाएगा, राजा रंक फकीर। कितना ही शासन चढ़ बोले, पाँव में पड़े जंजीर। मेरे भाइयो, पगे माय पैजण वाजच, पैजण। दादा चलो गो दारो तपोतो। सगा जेडी टूटा गुना तो। येरो विचार भारी करो रे। ये दादा जायेरो, जायेरो रे। हमारो नानक्या जमाई बाबाराव सीतारामजी पवार, येरवडीती 21 रुपया सप्रेम भेट, भेटी मळीन अभिनंदन। चालू कार्यक्रम सुनमा। सज्जनो, दादा चलो गो दारो तपोतो। सगा जेडी टूटा गुना तो। येरो विचार भारी करो रे। एक दादा जायेरो, जायेरो रे। आहो, धीमा धीमे धीमे पामणा। मांडवामा बेटे सगा जेणा। इतिहास निकाले मेरो। ए, दादा, दायरो, दायरो। आहो, फोटो तो आयेनी, पण विचार कराचा आपण भगवंतान एकच अरदास कराचा, एकच विनंती करा, भगवान, हम जरूर जावाचा, आवाचा, पण हमन येवनी आचो देता, आचो। चलो गो जको मनक्या होटो आयेनी, होटो। हा, येरवडीती हमारे मंडळीन अंकुश नामदेव जाधव भंडारी, येरवडीती 21 रुपया सप्रेम भेट, भेटी मंडळीन अभिनंदन। चालू कार्यक्रम सुरुवात। मेरे भाई सिंग पवार। देवीदास रामसिंग पवार, येरवडीती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट, भेटी मंडळीन अभिनंदन। चालू कार्यक्रम सुरुवात। मेरे भाइयो, से जारेच, जना विचार करेरो, कहा जारो तो कहा। जुने लोक आपण श्रद्धांजली बोलत कथा, मुयेन मटीन जीवते रोटी जीवते ना। ए जारू सगा जेड़े दी भरो दरबार, बापू दुखी तारो परिवार। नाते गोते दी भरो दरबार, बापू। ए नाते गोते दी भरो दरबार, बापू। वाह भाई वाह। ए सगा जेड़े दी भरो दरबार, बापू। आओ, छोरी रो रो मतारी भेन। तोना करू दे गया देवाना। हमाने ना में लगो ही जाओ रे बाबू, दुखदार। सगा जेड़े दी भरो दरबार, बाबू, दुखदार। ए मेरे भाइयों। आओ। हा, तो मेरे भाइयो, पुष्कळजी महाराज छ कच, हनुमान आजो दयाळू भजन बा, यादो सेवा भाया हो बराबर। हा। आजो, आजो दयाळू भजन बा। वाह भाई वाह। ए भाई हो, बराबर। हा, वाह, वाह, ए। मेरे भाईयो, हरदास सेवादास महाराजेन विनंती करन असो मारो कार्यक्रम समाप्त करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।